राम राम वे सारी बाहणां नै। और परमात्मा की दया तै ठीक ठाक होगे। वे दोपहर का टाइम है, मन्नै कर लिया है घर का सारा काम। और इब मन्नै आज जाणा है गतवाड़ में। देखो मेरे कितने गोसे बच गए, ये हमारे गोसे बटड़ा टेकण वाली बात कर रही हैं। देखो बच भी गए गोसे, आले थे ये, वे सूखे नहीं थे, फिर टिकवाऊंगी। वे बटोड़ा टेकण की शुरुआत कर दी है। अरे देख लो बटोड़ा कैसे टिक्या जाता है। और हम काम चालू करां हैं। चल, मैं तो इब थोड़ी न्यू बन जाएगी। और बना लेंगे। या इब कुछ ना, बटोड़े के सब क्या की बना? हरियाली की वाले ले लेंगे। एक बार ले ली थी मैंने, एक बार फिर ले ली, बीच बीच में बंद कर दी ना। बीच बीच में होता रहेगा। किसे का टेक लिया कि बस शुरुआत ना करी है? किसे का ना टेक, एक बस। न्यू बोरी आला का टेकणा है। अच्छा। एक बार लेनी पड़ी। हाँ, न्यू हमारा तो न्यू है, आड़े हवा बाल लकड़ दे, उड़ै पाछै करा लकड़ दे। रानी का इतना, रानी का खेत मेरा एक मन बड़ा तो हुआ। छोड़, छोड़ लिया। थोड़ी और बंद कर। तली बेबे चालू कर दी है, देख लो। ये भाई गोल गोल धारा कर देंगे इसने, फिर ऊपर पाले चालू होंगे इसके। बे एक चक्कर यो, तली इसकी पूरी होगी, ऊपर तै स्टार्ट होगा यो, ऊपर तै भी इसमें पाले देण लगेंगे। यो गोल घेरा 10, 11, 12 न्यू बण्या करे। पाथण वाली तो एक ही है। हाँ। एक सार कोन्या। ये तो मोटा नहीं होगा ये। मोटे न्यू, एक तो मोटा आवेगा न्यू। सही लागी। सही अपना देख लिए गुलाई का। आड़े सी का कौन थी, मगर मोड़ा आड़े सी का। पतला नहीं है फिर, देखिए। हाँ, एक आधा फिर में फर्क हो जाए, पाथण में भी एक आधा। थोड़ा फिर आड़े का लागते हो, आड़े का लगा दे, आड़े का मोड़ा सा लग गया। कुछ ना लगता। चल कर दे, सुख शांति रह जाओ। और? बांगा हो के पड़ो ना, और तो रह जाओ। सही है, और मोटे गोसे का फर्क है ये। हाँ, मोटे ये का दिए, बेरा है, एक आधे धूरे है, मी में कती छत सी ने रहे। ये यू और यू तो पतला कती। ये मी में नहीं छत सी रहे। गोबर में सार सौदा हो जाया सब करे। चल इधर। ए बेबे, मेरे तो आगे बांगे इसे हैं, हाँ। कर दो, चलो। ये बेरा एक उसके मुछरे हैं गोसे। वे पाले शुरू हो गए हैं, दूसरा पाला चालू हो गया है, देण लाग रही है। बटोड़ा ऊपर ना होण लग गया है। अरे वे देख लो तो क्यूकर क्यूकर क्याकर खड़ी हैं। और बटोड़ा हमारा चल रहा है, पाले शुरू हो गया है। देखो भाई, बटोड़ा किसे गोल बीच में गयो, झेरा भी में फिर भर देंगे गोसे। ऊंचा होण लग गया है, वो चालू हो रहा है, इसकी चिणाई चालू हो रही है। ले बेबे, देखो इतना टक गया है मेरा बटोड़ा। और सांझ होगी, उड़े तो गोसे ढोए हैं, ल्याण लाग रहे हैं। अरे बीच में खड्डा हो गया, काम चल रहा है। मैं तो सीधा सीधा चलाऊँ। बेबे देख, बटोड़ा हो गया तैयार। इब इसका एक दो पाला और आ जाएगा जब थे होंगे उस दिन। इब थोड़े गोसे तो बच गया, आले थे। अरे हो गया, इब इसका चूर देकर छड़े लगा दे, क्यों डांगर डूंगर टक्कर ना मारेंगे। बेबे बटोड़ा टेक दिया और चूर देकर देखो, मन्ने छड़े अड़ा दिए हैं। ये कुत्ते डांगर बड़ जा, देखे जो कर आड़े के भी आगे राह कर रहे हैं, आड़े के भी आ जा हैं। मन्ने ये चौकर देकर छड़े अड़ा दिया, और गली आगे और अड़ा दियो। और बेबे वार हो रही है, फिर चलते हैं घर। बेबे देख लो, टेक दिया है और ये छड़े छड़े अड़ा दिए हैं। और इब घरा चालण की तैयारी है। देखो पाछे ने क्यूकर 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 खड़ी है, पूरा बन है। घरा चाल पड़े हैं बेबे, कुछ नहीं, इनको घरा चाल पड़े हैं। और बालका उड़ा ना बड़ा, छो मा होगा। बेबे स्कूल में क्या लकड़ेंगे, आड़ा ही बंद कर दिए। ये बालक खेलण लाग रहे स्कूल में, देख लो। और ईब हम घरा चाल रहे हैं, गाला में वीडियो बनाऊंगी। देख लो, आड़े का सरकारी स्कूल है। बेबे, ईब मन्ने कर लिया सारा काम। मन्ने आज कपड़े धोए थे, मशीन सुखा दी मन्ने। कपड़े देखे सारे उड़न लागे चादर चुदर। मौसम साफ हो रहा है, सारे कपड़े धो रखे हमने, तौलिए तालिए हम नीचे भी सुखा दिए। और वे मशीन फिर मन्ने घाम में धर दी, क्यों इसमें आली सी होकर बांस सी हो जाए है। ये थोड़ा गा धूप लग जाएगी तो या सूख जाएगी, फिर इसने साफ करके इसमें कवर में घाल के और इसने धर देंगे। रेत सा चढ़ रहा है, वहाँ वासी में उड़ रहा है। और भी मैंने बर्तन बर्तन मांज लिए हैं। आज मैंने पोछा बस रसोई में मारा है, बर्तन बर्तन जचा दिए हैं। आज बस सिर्फ मैंने रसोई साफ करी है और पोछा नहीं मारा है। और ई बेबे थोड़ी बार और तो मेरा सारा काम हो गया है।